मन ना के डोंगा अपने को जमावे ठीक है अरे नावरी ना थिले नावरिया ना थिले चलवा डोंगा तेरे की जरूरत ना दस पहले रोली नहीं चलावा चलो मत तरला दस बच्चों मत साइड जा बरो मैं हम सब जगह तेरे को भगवती भगवान नमः करना हां आगो पहला भगवान कर जीवा भगवान के जीवार आगो नो पहला भक्त मन का सरस्वती भगवान जीवार आगो नो ইনাল মা তাহার লাগে লীলা খেলে দিলা আগে দিকে দেখমা এটা ভাবে আসু কথা বতরা এই আর তোমার কথা মাগো তোর পাদর তলে এ ডাকু ছেমে গলে গলে মাগো তোর পাদর तोले আড়া লোক দেখতে আরে কাঁ দিবি আরে দৌড় वो कहां गुडी जिनसटे गुडी जरम एडे अनुमान करकेला এ ডাকু ছেমে कोले कोले আরে শুন মোর গুহারি मागो सुनबो गुहारी এ শুন মোর গুহারি मागो सुनबो गुहारी মাগো তোর মালা सुन হ্যাঁ आज काले प्रत्येक भाग माने হ্যাঁ तगना लागे ना जहां द्रिगड़ी जहां गया तार तर काहे के ताकदूर काहे का नहबा ना हबा जो तो भी ताकदूर हला जुमेर पहला छिनन हो छे ताकदूर गिना दिन द्रिगड़ी दा गिना दूर धा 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 तुर तुर होत बा इधर पहला छिनन दा বুঝলু হ্যাঁ তারপরে কোলা কাটি করে মাঙ্গে তারপরে তো ঝুমের বয়াম হ্যাঁ এটা আছে যে দিও तुर में कोन सीतार मनल तो हो ना আল্লাহরে বাবা যা বহুত লাগা आणि बोलो आणि कान पडते हां समंदर अरे पानी छोड़े नहीं मन हंदा होतीले हां येना बसिले दसपुरी दे दे দশপুরি ব্যানারে দাও হ্যাঁ যে দিও রূপা হেলে মাগো মঙ্গু লগে নাম তোর ওটা আবার শুনালা
ଏଡ଼େ କଳା କଳା ବାଇନା ମାନେ ବଜା ହଉଛି ଦେଖୁଛ ଏ କା ବୋଲୁ सोन गुहारी मागो